अरे साले, तोर दीदी जीजा घर काला खाबे बे, इहाँ खा लेबे त, जा, उहें खाबे। भारी जीव छूटा हे तुमन का। एक टाइम भाते नइ खाहूँ मैं हा, त कतेकन तुंहर चाउर दार हा बाँच जही गई? तइसे तुमन लांघन पेट मोला भेजत हव इहाँ ले। सारे मुड़पेलवा टूरा, तोला लांघन जाय ला कोन कहत हे बे? रद्दा म 2-4 रुपया के समोसा बरा खा लेबे। ओसना मैं जाने वाला नइ हँव, पहिली भात उत खा लूहूँ त जाहूँ, नहीं त फेर मैं नइ जाँव रे भइया, तहीं चल देबे। अउ तोर बेटी ला लेके आ जाबे। अब बता रे, जाबे के नइ जाच बिना खाए? अम्मा, ए अम्मा। काय होगे रे? एकक कनी के म काय दिन भर बलात रहिथस? अउ भात दे ना ओ, भूख लगत हे, खातेंव। तोर बांटा आज भात नइ रांधे हँव रे। ए दद्दा, त तैं मोर बांटा भात काबर नइ रांधे हस ओ? अब मैं काला खाहूं? अरे, तैं अपन दीदी ला तीजा लेवाय जाबे त उहां नइ खाबे रे। तेकरे सेतर नइ रांधे हंव, जा लउहा तोर दीदी मन घर तीजा बर लेवा के लानबे ओला, लउहा। जीजा मन के गांव ह 50 किलोमीटर हवय ए जगह ले, अउ जाते जात 12 ह बज जही इहां, अउ तब तक मैं भूखे मरिहंव, ओई लांघने रहे रहिहंव। अरे छेदरी बेटा, तहूं अच्छा गोठियाथस रे, रद्दा म 10-5 रुपया के बरा समोसा खा लेबे। 10-5 रुपया के बरा समोसा म काय पेट भरही मार? लान तुंहर बांटा भात होही तेन ल, ओही ल खा के जाहूं। अरे बेटा, हमर बांटा के भात ल हमन खा डरे हन, त तोला कहां ल दंव रे? एसने म निपोर मोर मती ह छरियाथे, बिना भात बासी खाए मैं घर ले टरांव नहीं। जा दउड़ त मोर बर भात रांध, खा लूहूं त जाहूं। अरे बेटा, जादा जिद नइ करय रे, जा तोर दीदी जीजा मन घर कुकरी मछरी रांधही, बने कोह कोह ले खा के आबे कहत हंव त। तहूं ह कइसनहा जीव छुटही दाई हस ओ। आन के दाई मन एक कौरा खा लेबे रे बेटा, त घर ले निकलबे कहिथे। अउ तैं हवच एक झन मोर दाई, जेन ह तैं मोर बर एक कौरा भात घला ल नइ रांधे, आज गांव जाही कहिके, उहें खाही कहिके। काय कलर कलर करथव रे साले हो, हैं? बिहन्ने बिहन्ने ले। देख न गा, ए टूरा छेदरी ह अपन दीदी ल लाय नइ जात हे। हबे, काबर नइ जाथस रे? जाहंव तो कहत हंव गा, भात बासी खा लेतेंव त जातेंव कहत हंव। अरे साले, तोर दीदी जीजा घर काला खाबे बे, इहां खा लेबे त, जा, उहें खाबे। भारी जीव छूटा हे तुमन का। एक टाइम भाते नइ खाहूं मैं हा, त कतेकन तुंहर चाउर दार हा बाँच जही गई? तइसे तुमन लांघन पेट मोला भेजत हव इहां ले। सारे मुड़पेलवा टूरा, तोला लांघन जाय ला कोन कहत हे बे? रद्दा म 2-4 रुपया के समोसा बरा खा लेबे। ओसना मैं जाने वाला नइ हंव, पहिली भात उत खा लूहूं त जाहूं, नहीं त फेर मैं नइ जांव रे भइया, तहीं चल देबे। अउ तोर बेटी ला लेके आ जाबे। अब बता रे, जाबे के नइ जाच बिना खाए? जाहूं गा बाबू, जाहूं गा। त निकल साले जगह ले, तुरंत निकल। देखेच ओ, साले ला परिस भकाभक त कइसे समझ म आइस हे अउ रेंगते बनिस। बने मारे हस रोगहा ला। मैं तो समझात समझात थक गेंव, फेर मानते नइ रहिस हे। इच घर हरे तइसे लागत हे जीजा मन के। फेर अब्बड़ दिन म आबे, चिन्हारी नइ मिलय गा। आवाज लगा के देखथंव। जीजा, ए जीजा। कइसे साले मन कोनो चिटपोट नइ करय गा? घर म कोनो हव गा? कोन हस गा? पहुना हरंव, पहुना। आव त भीतरी कुति आ। हव, आत हंव। अरे यार छेदरी, तैं हरच? हव जीजा, महीच हरंव गा। त साले नहीं तो, तोला चिल्लाय के का जरूरत हे रे, हैं? सीधा घर म नइ घुसरे रहिते। अब्बड़ दिन म इहां आय हंव गा, त घर भुलाय भुलाय लागत रहिस ना, त मैं सोचेंव थोकन हुंत करा लंव, अइसे कहिके हुंत कराय हंव भाई। साला आबे जाबे नइ करिहा त नइ भुलाहा रे। पांव परत हंव जीजा। खुश रह सारा, खुश रह, खुश रह। त अउ सब बने बने जीजा? हमन तो बनेच रहिथन यार, तैं बता अपन ला। का दुख ला मैं बतांव तोला जीजा, अब्बड़ दुख हे गा। तोला काय दुख पर गे बे? तोर सास ससुर मन गा जीजा, मोला बिहने ले उठा के इहां भेज दिन, खा के जाहूं कहत रहेंव त बिन खाए भेज दिन हवय। अब भूख लगत हे कस के, थोर थार भात होही त दे जीजा, खाहूं गा। अरे यार छेदरी, हमर घर कहां भात पाबे यार? तोर दीदी ह रांध कूट के नींदे खेत गए रहिस हे, तेने ल हमन खाए हन, अउ तोर भांचा मन एदे स्कूल गिन हवय। अउ अब तोर दीदी ह आही नींद कोड़ के, त रांधही त खाबे यार। अउ अब खाना ह तोर दीदी आ लिही तभेच मिलही। अरे भाई, रांधही कुटही त तो मिलही। आज मैं पूरा भूख म टेटक गेंव गा। तब बता छेदरी, कइसे आना होइस यार? अउ का कइसे, साला तीजा लेवाय तो आय हंव। तहूं ह यार छेदरी, काम बुता के दिन म 4 दिन अकता लेगहूं कहिके आगे हच। हमन अभी ले नइ भेजन रे भाई। कइसे नइ भेजबे साले, नहीं तो भूख मरत आय हंव मैं ह। मैं ह अपन दीदी ल लेगे बिगर जाबे नइ करंव। तो ह तहूं अच्छा हे रे सारा, 2-3 दिन तहूं रुके रइहे, अउ तीजेच के दिन जाहा रे भाई। ए सब ह तो बन जाही गा, 2-3 दिन का गा, मैं 2-3 महीना रुके रइहूं, लेकिन पहिली मोला भात बासी खवा दे गा, अत्ती कस के भूख लगत हे। मैं साला तोला कहां भात बासी खवाहूं अभी, चाह भट्ठी कती दारू पियाहूं। ले चल जीजा, बनिच जही गा।